बादशाह ने, शहज़ादा ने, वज़ीर ने, सौदागर ने, अकुलमंद ने, बेवकूफ़ ने, ठग ने, देव ने ऐं किस्सा दास्तान ॿुधण जो शौक़ु आहे त बिना कंहिं देर जे असांजे चैनल खे सब्सक्राइब कंदा। महिरबानी। बिस्मिल्लाहिर्रहमानिर्रहीम। अस्सलाम वालेकुम प्यारा दोस्तों, साथियों, ॿुधंदड़ो, तव्हां सॼणनि जी ख़िदमत में सिक भरियो सलाम। इन दुआ सां शल जिथे हुजो शाद ऐं आबाद, हमेशा मुस्कुराईंदा रहो। दोस्तों, अॼु असां हिकु नए किसे सां गॾु तव्हांजे ख़िदमत में हाज़िर आहियूं। अॼोको असांजो किसो हिकु अकुल जे अकाबर सियाणे बादशाह जो किसो आहे। दोस्तों, ॻाल्हि था कनि त कंहिं ॻोठ में हिकिड़ो ज़मींदार रहंदो हो। ॿनी ॿारो, माल मता, पैसो ॾोकड़ जाम हुअसि, बेशुमार धन दौलत हुअसि। औलाद में हिनखे 4 पुट हुया, 4 पुट जवान, 4 पुट हुयसि। ॾाढो इन जो वक़्तु सुठो पियो गुज़रियो। रब जी कुदरत, हिकिड़े दफ़े उहो जेको ज़मींदार हुयो, उहो ज़मींदार बीमार थी पियो। बीमार बि अहिड़ो थियो जो कंहिंखे बि हिन जी बीमारी सम्झ में न पई अचे। घणेई इलाज कराई पर फ़ाइदो न थियो, बीमारी अञा वधंदी पई वञे। जॾहिं हिन पाण महसूसु कयो त हाणे फकियूं फ़र्क़ु न कंदियूं, मुंहिंजो बचणु महाल आहे, मौत त हर कंहिं ते अचिणो आहे, सो हिन ख़्यालु कयो त मूं वटि मिल्कियत बि जाम आहे, ज़ाहिर आहे मुंहिंजे वे खां पोइ इन मिल्कियत जा वारस मुंहिंजा पुट थींदा। पोइ इहा ई मिल्कियत आहे जेका भाइरनि खे भाइरनि सां विढ़ाईंदी आहे, पुट खे पीउ सां विढ़ाईंदी आहे। जॾहिं वारस बि इहे आहिनि त बहितर इहो न आहे त मां पंहिंजे जेरे ई मिल्कियत विराए वञा जो पोइ मथां पाण में भाइर विढ़नि, तिखा मिठा थियनि, वेथियूं पवनि भाइरनि में। उनजे करे बहितर आहे त मां पाण पंहिंजे हथनि सां मिल्कियत विराए वञा। इहा सोच करे हिन 4 देगड़ा घुराया, 4 देगड़ा घुराई। पुट 4 हुअसि, देगड़ा बि 4 घुराई। हिन पंहिंजे मिल्कियत जा हिसा कया, मिल्कियत जाम हुअसि, उहा मिल्कियत विराई, मिल्कियत जा हिसा कई। उहे जेके 4 देगड़ा घुराई, उन में बि कुझु सामान, कुझु शइ विधई, कुझु ॿिए देगड़े में विधई। माना ईअं 4 देगड़नि में का न का हिन शइ विधी जेका पुटनि खे हिन कान ॾेखारी, पुटनि खे कान ॾेखारी। बाक़ी 4 देगड़नि में हिन का न का शइ विधी। पोइ उहा देगड़ा बंदि करे पंहिंजे पुटनि खे चई, पाण जंहिं खट ते सुम्हंदो हो, खट जा 4 पावा थींदा आहिनि, 4 पावनि हेठां हिकिड़ो हिकिड़ो देगड़ो हिन पूरायो। 4 पावनि जे हेठां हिकिड़ो हिकिड़ो देगड़ो हिन पूरायो। हाणे हे मुतमिन थियो त मां पंहिंजे हथ सां मिल्कियत विराई आहे, उमेद आहे त मुंहिंजा पुट पाण में इन मिल्कियत तां विढ़ंदा कोन। आख़िर जॾहिं हिन जे सकरात जो वक़्तु आयो, हिन ॾिठो त हाणे घड़ी पल जो आहियां। हिन पंहिंजे 4 पुटनि खे चयो, 4 पुट मथां बीठा हुजनिसि, 4 पुटनि खे हिन चयो त बाबा, धन दौलत उहा शइ आहे जंहिं तां हमेशा खून ख़राबा थींदा आहिनि, रत जा रिश्ता ख़तम थी वेंदा आहिनि। सो उहा सोच रखी मुंहिंजे मिल्कियत मरण खां पोइ मुंहिंजे मिल्कियत जा वारस उहो ई तव्हां आहियो। पोइ जो कंहिंखे घटि मिले, कंहिंखे वधि मिले, जेको ॾाढो हुजे उहो घणो खणी वञे, पाण में भाइर तव्हां तिखा मिठा थियो, भाइर विढ़ो। सो उन जे करे मां पंहिंजे जेरे जेका मुंहिंजी मिल्कियत आहे उहा 4 भाङनि में मां विराई आहे। उहे 4 हिसा जेके आहिनि मां देगड़नि में विधा आहिनि। उहे 4 हिसा देगड़नि में विझी मां पंहिंजे खट जे 4 पावनि हेठां पूराए छॾिया आहिनि। मुंहिंजा तव्हां 4 पुट आहियो, मूं लाइ तव्हां 4 अखियुनि जे तारनि वांगुरु आहियो।
माना मूं लाइ ईअं नाहे त को घटि आहे को वधि आहे। मां तव्हां चइनी मां मुतमिन आहियां। मां पंहिंजे मिल्कियत जो को बि हिसो घटि वधि न कयो आहे। मां पंहिंजे अकुल मूजिबि, मां पंहिंजे सम्झ मूजिबि हर हिक खे जंहिंखे जेको हिसो मिले त माना कंहिंखे बि मां कसु न ॾिनी आहे। मां जेका विरासत कई आहे सो हाणे तव्हां हीअं कयो, तव्हां हाणे हीअं कयो, मुंहिंजे हूंदे मां विराए छॾी आहे। हाणे तव्हां मुंहिंजे हूंदे इहो कयो, मुंहिंजे रूबरू जो खट जो हिकिड़ो हिकिड़ो पाओ हर को पंहिंजे नाले करे छॾे। छो जो हर हिक पाए जे हेठां देगिड़ो रख पूरियल आहे। उन देगिड़े में कहिड़ी मिल्कियत आहे उहा उन जो नसीब आहे। पर माना हर देगिड़े में मिल्कियत आहे ऐं चइनी देगिड़नि में हिक करी मिल्कियत आहे, कंहिंखे बि कसु कान लॻंदी। सो तव्हां मुंहिंजे साम्हूं चारई भाइर हर हिक खट, 4 खट जा पावा आहिनि, हर को पंहिंजो पंहिंजो पाओ जेको आहे सो मुक़ररु करे हिन महिल ई वालार करे छॾियो त भाई हे पाओ मुंहिंजो आहे, हिन जे हेठां जेको देगिड़ो निकिरंदो उहा मिल्कियत मुंहिंजी आहे। हे पाओ ॿिए जो आहे, जंहिंजो देगिड़ो निकिरंदो, जेका देगिड़े में मिल्कियत हूंदी उहो खणंदो। मुंहिंजे साम्हूं तव्हां चारई पावा वलार कयो। पोइ इहो आहे मुंहिंजे मरण खां पोइ उन जे हेठां जेको कुझु पूरियल हुजे सो खोटे तव्हां उहो खणिजो, उनखे उहा मिल्कियत नेब हुजे, उहो उन मिल्कियत जो वारस आहे। छोकिरनि खे जो पीउ चयो, छोकिरनि उहा ॻाल्हि क़बूल कई, छोकिरनि उहा का ॻाल्हि क़बूल कई। अॼु हाणे कुणा था विझूं, कुणा था विझूं, कुणा विझी हर हिक पंहिंजो पंहिंजो पाओ मुक़ररु कयो। कंहिं हिकिड़े जो कुणो निकितो आहे तुंहिंजो हे पाओ, ॿिए जो निकितो आहे तुंहिंजो हे पाओ, टे जो निकितो आहे तुंहिंजो हे पाओ। चइनी भाइरनि पंहिंजा पावा मुक़ररु करे छॾिया। रब जी कुदरत, उहो ज़मीनदार जेको हुयो ज़मीनदार गुज़ारे वियो। बीमार त हुयो, ज़मीनदार गुज़ारे वियो। ज़मीनदार गुज़ारे वियो, पुट रोअण पिटण में हुजनि, मिट माइट आया, नेठि कफन दफन थियो। कुझु ॾींहंनि खां पोइ आस्ते आस्ते जेके ओरे परे जा महिमान हुया उहे विया। जॾहिं हाणे सुख शांति थी वई, सभु विया हलिया, हे पाण में भाइर हुजनि। हाणे हिन चइनी भाइरनि चयो त हाणे मिल्कियत जी विरासत कयूं। विरासत कहिड़ी कयूं? विरासत बाबो करे वियो। हाणे ॾिसूं हर कंहिंजो भाग त कंहिंखे छा मिलियो। खयूं बि पाण हुयोसीं, का ज़ोर ज़बरदस्ती कान हुई। ॾिसूं कंहिंखे कहिड़े नसीब में मिल्कियत मिली, कंहिंखे कहिड़ी मिल्कियत मिली, हर को पंहिंजो नसीब खोले। हाणे पावा हिन नगई पीउ जे हूंदे मुक़ररु करे छॾिया हा। हिननि खट परते करे ऐं हर हिक उन पाए हेठां जेको देगिड़ो हुयो हर हिक पंहिंजो खोटणु शुरू कयो। हिननि खोटे चारई देगिड़ा ॿाहिरि कढिया। देगिड़ा हिननि ॿाहिरि कढिया, खोलिन देगिड़ा। हिकिड़े ॾिठो त उन देगिड़े में हीरा ऐं जवाहर हुया। ॾाढो ख़ुशि थियो, हीरा जवाहर हुयसि, ॾाढो ख़ुशि थियो त बाबे हक़ो कयो, यार मूंखे त वाह जो मिलियो। ॿिए खोलियो, उहो सोन सां सॼो ॾटियो पियो, सोन सां सॼो ॾटियो पियो। उहो बि ॾाढो ख़ुशि थियो त यार बाबे मूंखे बि कसु कान ॾिनी, बाबे मूंखे बि कसु कान ॾिनी, बाबे हक़ु कयो, अदा मूंखे पंहिंजो हक़ु मिलियो। टे ऐं चौथे में ज़ाहिर में कुझु ई कोन हो। ॿिनि देगिड़नि में इहो टियों ऐं चौथों देगिड़ो जेको हो उन्हनि में ज़ाहिर में कुझु बि कोन हो। टियों खोलिन, उन में रुॻो बुक मिटीअ जो पियो, मिटीअ जो बुक। अड़े हे छा? हुनखे हीरा जवाहर, हुनखे सोन, मूंखे मिटी, मिटी जो बुक। मिटी मां छा कंदुसि? मुंहुं लही वियुसि। अदा पर हाणे तो पाण वालारियो हो, तो पाण वालारियो हो, इन में कंहिंजो ॾोह कोन्हे। वरी चौथों खोलिन, चौथों खोलिन त उन में 2-4 सुकल हॾा हुजनि पिया, 2-4 सुकल हॾा पिया। उनजो बि मुंहुं लही वियो, उहो बि दाहूं करणु लॻो। जिन खे हीरा जवाहर ऐं सोन जा देगिड़ा मिलिया उहे त ॾाढा थिया ख़ुशि। बाक़ी रहिया हे 2, जे हिकिड़े खे मिली मिटी, ॿिए खे मिलिया हॾा। ॾाढा नाराज़ थिया, दाहूं करणु लॻा, यार असां सां नाजाइज़ी थी आहे। अबा नाजाइज़ी छाजी थी आहे? तव्हांखे बाबे ते एतबार कोन हो। बाबे चयो त मां हक़ सां फ़ैसिलो कयो आहे। वॾी ॻाल्हि त तव्हां पाण हर कंहिं पंहिंजी मर्ज़ीअ सां देगिड़ा वलारिया आहिनि। हाणे आहे नसीब, कंहिंखे कहिड़ो मिलियो, कंहिंखे कहिड़ो मिलियो, कंहिं तव्हां सां ॾाढो त कोन कयो आहे। हुननि चयो दादा असां हिन धूड़ ऐं हॾनि खे छा कंदासीं? तव्हांखे त मिलिया आहिनि हीरा जवाहर सोन, तॾहिं त तव्हां चयो त हा बाबो हक़ु करे वियो। असांखे मिली आहे धूड़ ऐं हॾा, इन खे असां छा कंदासीं? न बाबा, न न न, असुल जेका मिल्कियत आहे असां उन मां हिसो वठंदासीं। असुल जेका मिल्कियत आहे असां उन मां हिसो वठंदासीं। धूड़ ऐं हॾा असांखे त माना कुझु ई कोन मिलियो।
हुननि चवनि था बाबो हथनि सां मिल्कियत विराए वियो, तव्हां पाण मिल्कियत क़बूल कई, पंहिंजी ख़ुशीअ सां पावा मुक़ररु कया, हाणे कुझु कोन थींदो, जेको थियणो हो सो थी वियो। हो चवनि त न बाबा असां सां नाजाइज़ी आहे। ईअं हे भाइर थोरा तिखा मिठा पाण में थियण लॻा, ॾाढियां ॻाल्हाइण लॻा, तिखा मिठा पाण में थियण लॻा। ॻाल्हि कंहिंखे सम्झ में न पई अचे, ॻाल्हि कंहिंखे सम्झ में न पई अचे त ॿिनि भाइरनि खे ड्रव, ॿिनि भाइरनि खे रुॻो मिटी ऐं हॾा, त इहो बाबो फ़ैसिलो कीअं करे वियो आहे। नेठि हिननि जा जेके पंहिंजा मिट माइट हुया, ॻाल्हि वञी चइनि चङनि ताईं पहुती त यार हिननि जो पीउ मिल्कियत विराए वियो हो, विरासत बि हिननि रज़ा ख़ुशीअ सां पाण कई, हिननि जे पीउ चयो त मां हक़ु कयो आहे, मूं लाइ सभु हिकु करायो, पर हाणे निकितो जो आहे त हिकिड़े जा हीरा निकिता आहिनि, ॿिए जो सोन निकितो आहे, हिकिड़े ली मिटी, ॿिए जा हॾा। सो हाणे जिन खे हॾा ऐं मिटी मिलिया आहिनि उहे त दाऊं था कनि, ज़ाहिर आहे त हाणे उन्हनि सां ॼण उन्हनि खे त ॼण कुझु ई कोन मिलियो। जेके चङा हुजनि उन्हनि खे बि ॻाल्हि सम्झ में न पई अचे त यार हिन पीउ फ़ैसिलो कीअं कयो आहे इहो, जॾहिं राज़ी बि सभिनी मां हुयो ऐं इहा बि ख़बर कान हुअसि त कहिड़ो जेकड़ो केरु खणंदो, ऐं हुन चयो त मां कयो बि हक़ु आहे, सभिनी सां हक़ु कयो त कंहिंखे बि कसु कान्हे। पर हाणे मिटी जेका आहे, मिटी कहिड़े कम जी, हॾा कहिड़े कम जा, ज़ाहिर में त हिननि खे कसु आहे, पर हाणे हिननि जो पीउ चई वियो आहे त मां कसु कंहिंखे कान ॾिनी आहे। ॻाल्हि कंहिंखे सम्झ में न पई अचे। हे भाइर, हिन भाइरनि में छिकछिका लॻी पई हुजे। नेठि को सियाणो हिननि में हुयो, हिन जे मिटनि माइटनि में, उन चयो बाबा हाणे ॻाल्हि ॿुधो, तव्हांजे पीउ जे नियत ते बि शक कोन्हे को, ऐं वॾी ॻाल्हि त तव्हांजो पीउ बि तव्हां चइनी मां राज़ी हुयो, सो तव्हांजे पीउ इहा ग़लति विरासत कान कई हूंदी। हाणे ही जेका विरासत आहे ज़ाहिर में इहा असांखे सम्झ में नथी अचे। तव्हां बि दाऊं था कयो, यार हिन में को राज़ रखियलु अथव, हिन में को राज़ रखियलु अथव, तंहिंजे करे कंहिं ॾाहे माण्हू खां वञी इहो न्याउ करायो। को ॾाहो माण्हू, ॾाहनि जी खोट कान्हे, कंहिं ॾाहे वटि वञो, उन सां वञी ॻाल्हि कयो, अथव हिन में राज़। छो जो जिन खे मिटी ऐं हॾा मिलिया आहिनि न, इन्हनि खे बि ज़ाहिर में मिटी हॾा मिलिया आहिनि, पर माना मिल्कियत इन्हनि जी बि आहे, पर कहिड़ी आहे असांखे ॻाल्हि सम्झ में नथी अचे। सो भलो अथव त कंहिं ॾाहे वटि वञी तव्हां चारई भाइर वञो, पाण में तिखा मिठा न थियो। तव्हांजे पीउ बि इन जे करे त मता भाइर पाण में विढ़नि, अॻ ई मिल्कियत विराई, सो तव्हां पाण में तिखा मिठा न थियो, कंहिं चङे वटि वञो, उते कंहिं ॾाहे माण्हू वटि पुछा कयो, ॾाहनि जी खोट कान्हे, उतां वञी तव्हां फ़ैसिलो करायो। हिते हिन भाइरनि खे बि ॻाल्हि दिलि सां लॻी त यार बाबो वेंदे वेंदे बि चई वियो त पाण में भाइर विढ़जो न, असां बराबरि तकड़ा थी विया आहियूं, सो बाबे इहो नाहक फ़ैसिलो कोन कयो हूंदो, आहे इन फ़ैसिले में को राज़ रखियलु। सो हाणे कंहिं ॾाहे माण्हूअ जी ॻोल्हा कई, जेको असां भाइरनि खे राज़ी बि करे, असांखे हर हिक खे हिकु करो हक़ बि मिले। हेॾे होॾे पंहिंजे पस गर्दाई में, पर अहिड़ो ॾाहो माण्हू हिननि खे कोन पियो मिले। वञनि पिया, पर कंहिंखे ॻाल्हि सम्झ में न पई अचे त यार तव्हांजो पीउ जेको आहे सो इहो फ़ैसिलो कीअं करे वियो आहे। इहा ॻाल्हि कंहिंखे सम्झ में न पई अचे। जिथे वञनि पिया उते वञी इहा ॻाल्हि कनि पिया, पर इहा ॻाल्हि सम्झ में कंहिंखे बि न पई अचे त हिननि जो पीउ इहो फ़ैसिलो करे कीअं वियो आहे ऐं हिननि खे छा फबियो। हिननि जो निबेरो न पियो थिए त वरी भाइरनि जी पाण में उहा साॻी छिकछिका लॻी पई हुजे। नेठि हिननि चयो त भला हाणे था रब जो जहान त वॾो आहे, भला जे हिते न आहे त हलूं था किथे ॿाहिरि। इहा पाण में भाइर सलाह करे, अदा विड़ो न थधा थियो, पाण में भाइर आहियूं, मिल्कियत थींदी आहे, पाण में भाइर आहियूं, हलूं था ॿिए पासे। नेठि लाचार चारई भाइर गॾिजी, उतां जो जेको बादशाह हुयो, हे ॻोठड़े में रहंदा, उतां जो जेको बादशाह हो, चवनि त हलूं था भला बादशाह वटि। बादशाह आहे, बादशाही हलाए थो, रब साईं हुनखे अकुल ॾिनो आहे, हलूं था बादशाह वटि इंसाफ़ लाइ। न त बादशाह वटि काज़ी हूंदा, माना या बादशाह जे दरबार में अमीर वज़ीर हूंदा, सियाणा सेबिता हूंदा, इल्म वारा हूंदा, उते ज़रूरु असांजो न्याउ थींदो, ज़रूरु असांजो उते फ़ैसिलो थींदो, उते कोन को अहिड़ो ॾाहो हूंदो जेको हिन गुजारत खे भञंदो। इहा सलाह करे हे चारई भाइर निकिता, हल हलां। जॾहिं बादशाह जे शहर जे वेझो पहुता, त हिननि ॾिठो त बादशाह जो पुटु शहज़ादो, लटा कपिड़ा बादशाहनि वारा शहज़ादनि वारा, ॾिठुनि त घोड़े ते अचे थो पियो, उहो शहर खां हेॾे ॿाहिरि पिया आयो। हे वञनि पिया शहर ॾे, उहो शहर खां हेॾे ॿाहिरि पिया आयो। ॾिठुनि त शहज़ादो आहे। हे अॻिते वधिया, शहज़ादे खे सलाम कयनि, शहज़ादो बीठो। शहज़ादे खे चवनि त असां आया आहियूं इंसाफ़ जे लाइ, वञूं था बादशाह सलामत वटि। बादशाह सलामत हिते आहे या शिकार ते वियो आहे, को ॿाहिरि वियो आहे। बादशाह जी हिननि शहज़ादे खां बादशाह जी पुछा कई।
शहज़ादे चवनि त बादशाह वेठो त अथव पर बादशाह थी पियो आहे चरियो। बादशाह वेठो अथव पर बादशाह चरियो थी पियो आहे। ईअं चई उन घोड़े खे अड़ी ॾिनी, हो वियो हलियो। हे ॿाहिरि ठरी आहे। अड़े हे छा वञूं था बादशाह ॾे, असां था चऊं त बादशाह ॾाहो आहे, हे बादशाह जो पुटु मिलियो आहे, इहो थो चए त बादशाह वेठो अथव पर बादशाह थियो आहे थी पियो आहे चरियो। हाणे जे चरियो थियो आहे, जेको जे लाइ पुटु थो चए त चरियो थी पियो आहे, त इहो असांजो फ़ैसिलो कीअं कंदो? पर यार चरियो कीअं हूंदो? हलूं था अॻिते ॾिसूं। नेठि हाणे थधिड़ा थी बेदिलिया थी वरी अॻिते हलिया। आया शहर में बाज़ार मां थी सिधो बादशाह जे महल वटि। बादशाह जे महल वटि जो पहुता त उते महल जे ॿाहिरां हिननि खे बादशाह जी धीअ शहज़ादी उहा उते बीठी हुई। शहज़ादी मिली, हिननि झुकी शहज़ादी खे कयो, चइनी ॿाहिरनि सलाम करे। हिननि खे खुटको हुयो न, छो जो हो चई हुन त बादशाह थी पियो आहे चरियो। त हिननि वरी हुन खां पुछियो त असां बादशाह वटि आया आहियूं इंसाफ़ जे लाइ, बादशाह सलामत आहे? त शहज़ादी चवनि त बादशाह वेठो त आहे पर बादशाह थी पियो आहे अंधो। बादशाह वेठो त आहे पर बादशाह थी पियो आहे अंधो। हे जो ॿुध न त हे त वीचारा वरी अञा ठरी आहे। अड़े हे छा? शहज़ादो मिलियो, उन चयो त बादशाह वेठो आहे पर बादशाह थी पियो आहे चरियो। आया हूं हिते महल में त शहज़ादी थी चए त बादशाह वेठो त आहे पर बादशाह थी पियो आहे अंधो। न यार न न न न हे बराबरि असां ॾाहनि जे मुल्क में पहुता आहियूं। हिन में कुमड़ई राज़ आहे। हुन चयो चरियो आहे, हिन चयो अंधो आहे, माना हिन में को राज़ आहे। बादशाह चरियो बि नाहे, बादशाह अंधो बि नाहे, पर हे बि का गुझारत आहे, हिन में बि को राज़ आहे। हलूं अॻिते, थोरो अॻिते वधिया। अंदरि महल में जीअं दाख़िल थिया त राणी बीठी वरी हिननि राणी खे सलाम कयो। राणी खे सलाम करे राणी खां बादशाह जी पुछा कयनि त बादशाह सलामत आहे, असां आया आहियूं बादशाह वटि इंसाफ़ जे लाइ। राणी हिननि खे चयो त 12 महीना थिया आहिनि जो बादशाह गुज़ारे वियो। 12 महीना थिया आहिनि जो बादशाह गुज़ारे वियो। राणीअ जे जवाब त वरी हिन खे वेतर मुंझाए छॾियो। अड़े अञा हुन में चऊं पिया त गुझारत आहे, हो पियो चए त चरियो थी पियो आहे, धी पई चए त अंधो थी पियो आहे, पर वेठो त हुयो न। हीअ थी चए त 12 महीना बादशाह खे थिया आहिनि, बादशाह गुज़ारे वियो आहे। हाणे बादशाह गुज़ारे वियो आहे त पोइ असां वरी कंहिं नथा हलूं। पर यार बीहो ये बादशाह गुज़ारे विया त पोइ बादशाह ई केरु थो हलाए? बादशाह खे जे 12 महीना थी विया आहिनि, बादशाह वियो आहे गुज़ारे, त पोइ बादशाह ई केरु थो हलाए? न न न तकड़ न कयो। हीअ बि का गुझारत अथव, हिन में बि को मामो रखियलु अथव। बराबरि असां ॾाहनि जे मुल्क में पहुता आहियूं। थोरो अॻिते हलिया, पुछा ॻाछा नौकरनि चाकरनि खां हेॾे होॾे करे ख़बर पवनि त बादशाह दरबार में आहे। हे चारई भाइर बि इजाज़त वठी बादशाह जे दरबार में अची पिया था। बादशाह वेठो हुजे तख़्त ते, हे बि अची पासड़ो वठी बीह रहिया। ॿाहिरियां माण्हू जो आया, नौकरनि ॿुधाए त साईं आया आहिनि इंसाफ़ जे लाइ। त बादशाह हिननि खे चयो त बाबा तव्हां ॿुधायो त तव्हांजो छा मसइलो आहे, तव्हां छाजे लाइ आया हो? हिन चइनी भाइरनि पंहिंजी ॻाल्हि ॿुधाई बादशाह खे त असां तव्हांजी रयत जा फिलाणे ॻोठ में वेठल आहियूं। असांजो पीउ ज़मींदार हो, वॾी माल मिल्कियत हुअसि। असांजो पीउ गुज़ारे वियो आहे, पर असांजे पीउ गुज़ारे वञण खां अॻु ई इहो त मता असां पाण में ॿाहिरि विढ़ूं। हुन चए त मां मिल्कियत पंहिंजे हथनि सां विराए थो वञा तव्हां चइनी भाइरनि लाइ, ऐं कसुक मां कंहिंखे कोन ॾींदुसि। मूंखे चारई तव्हां हिकु जहिड़ा आहियो। बाबे उहे देगड़ा भरे असांजे साम्हूं खट जे पावनि हेठां रखिया। असांखे चई त भाउ हाणे पावो हर को पंहिंजो मुक़ररु पाण करे। असां कुणा विझी पावा बि कयासीं। हाणे बाबे जे गुज़ारे वञण खां पोइ जो असां पावा खोटिया आहिनि त साईं हाणे हिकिड़े खे त मिलिया आहिनि सॼो देगड़ो हीरनि जवाहरनि सां, उहो त ॾाढो ख़ुशि आहे। ॿिए खे मिलियो आहे सोन, उहो बि ॾाढो ख़ुशि आहे। पर साईं टियों ऐं चोथों जेको आहे उन्हनि जे देगड़नि में हिकिड़े में निकिती आहे मिटी, हिकिड़े में निकिता आहिनि हॾ। सो साईं हाणे उहे दाऊं था कनि। बाबे चयो त मां हक़ जो फ़ैसिलो कंदुसि। इहो हक़ु त ज़ाहिर में त हक़ु साईं कोन्हे को, असांखे बाबे जे नियत ते बि कोन्हे को, बाबो असां मां नाराज़ बि कोन हो, पर इहो फ़ैसिलो कीअं आहे? हो ढहिजी विया, असांखे त कुझु बि कोन मिलियो। सो साईं असां उते बि पुछा ॻाछा कई आहे, कंहिंखे ॻाल्हि सम्झ में कान थी अचे। सो उन जे करे असां तव्हां वटि आया आहियूं त महिरबानी करे असांखे तव्हां हक़ु करे ॾियो त चइनी भाइरनि खे हक़ु मिले। बाबे जो चवणु आहे त मां हक़ु कयो आहे, असांजो अकुलु कमु कोन थो करे ज़ाहिर में त इहो हक़ु नाहे। हाणे तव्हां असांखे फ़ैसिलो करे ॾियो, तव्हां असां चइनी भाइरनि खे हक़ु करे ॾियो।
हिन बादशाह जो हिननि जी ॻाल्हि ॿुधी बादशाह घड़ी खणी ख़ामोश थी वियो। बादशाह घड़ी खनि ख़ामोश थी वियो। ख़ामोश थी ऐं सोचे सोचे बादशाह कंध मथे खयो। बादशाह हिननि खे चयो त बाबा ॻाल्हि ॿुधो, तव्हांजो पीउ बराबरि ॾाहो हो, तव्हांजो पीउ बराबरि ॾाहो हो, हक़ परस्त हुयो। तव्हां चारई पुट बराबरि पीउ खे हिक जहिड़ा प्यारा हो। जीअं तव्हांखे चई त अख जा तारा हो, तव्हां चारई पुट बराबरि तव्हां चइनी पुटनि सां हुन हक़ कयो आहे। हुन पंहिंजे पर में बराबरि सही फ़ैसिलो कयो आहे। साईं सही फ़ैसिलो कीअं थियो आहे ॿुधायो? चई बा हाणे ॿुधो। चई बा हिन जो अन आहिनि हीरा जवाहर, देगिड़ो मिलियो अथसि हीरनि जवाहरनि जो। हाणे इन खे जेके बि तव्हांजे पीउ जी मिल्कियत में हीरा जवाहर हुया इहे इन खे मिलिया, इन खे पंहिंजो हक़ मिलियो। ठीकु थियो। अब आहे ॿिए खे मिलियो आहे सोन, जेको तव्हांजे पीउ वटि सोन हुयो, ॻह ॻठा हुया, उहे मिलिया हिन खे। इहो बि पंहिंजो हक़ खणे। साईं इहे त खणनि पिया, असुल त बुखा सां मरी वियासीं। चई त मां तकड़ न कयो। चई बा जंहिंखे मिलियो आहे मिटीअ जो देगिड़ो, कसु इन खे बि कान्हे। साईं कीअं कान्हे? चई बा तव्हांजे पीउ जी जेका ज़मीन आहे न, ज़मीन मिटी आहे न, तव्हांजे पीउ जी जेका ज़मीन आहे हाणे इहो छोकिरो संभालींदो जंहिं वटां मिटी निकिती आहे। तव्हांजो पीउ सॼी ज़मीन इन खे ॾेई वियो। माना ईअं सम्झो त ॼण हुननि खां वधीक हिनखे हक़ मिली वियो। हीअ साईं टपा पियो ॾे, ॾाढो ख़ुशि पियो थिए, जंहिंखे मिटी मिली हुई ॾाढो ख़ुशि पियो थिए। चई बाबा तुंहिंजे पीउ जी जेका ज़मीन आहे, तूं मिटी तोखे मिली, माना ज़मीन जो मालिक तूं थी। जंहिंखे मिलिया हॾा, तव्हांजे पीउ जो जेको बि माल, चोपायो माल जेको बि आहे, माल जा धण जेके बि अथव, हे माल जो मालिक थींदो वञी वियो चौथो। हॾा यानी माल, जेको बि चोपायो माल आहे उन जो मालिक वञी हे चौथो थींदो। हिननि जो ॿुधो त ॾाढा ख़ुशि थिया। पहिरियों ढरड़ा ढरड़ा लॻा पिया, ॾाढा ख़ुशि थिया। सोचनि था बराबरि बाबो हक़ जो फ़ैसिलो करे वियो। पाण में उथी भाइरनि वरी हिक ॿिए खे भाकुर पाता त दिलि में न कजो, दिलि में इहा बराबरि मिल्कियत वेड़ाईंदी आहे। बाबे बि इहा ई सोच रखी, असांजी बेअकुलाही जो असां सम्झी न सघियासीं। बराबरि बाबो हक़ करे विया, चइनी खे बाबो हक़ जेतिरो हर हिक खे हक़ जे हिसाब सां ॾेई वियो। चारई भाइर ॾाढा ख़ुशि थिया। बादशाह जो फ़ैसिलो ॿुधी चारई भाइर ॾाढा ख़ुशि थिया त बराबरि बाबे हक़ कयो ऐं असां सभिनी खे जेको आहे त बाबे हक़ ॾिनो। हे वेठा दरबार में, दरबार हली पे। कुझु घड़ी थी हिननि खे, हे जेके आया पे, जेको हिननि खे रस्ते में जेके इहे मिलिया, शहज़ादो मिलियो, शहज़ादी मिली, राणी मिली, वरी हिते आया, ॾिठुनि त बादशाह वेठो बा, जेरो बि वेठो आहे। हुन चयो चरियो आहे। सोचुनि त चरियो त न आहे, चरियो अहिड़ा फ़ैसिला कंदो आहे छा? वरी हुन चइनि त अंधो आहे, भला अंधो बि कोन्हे, ॾिसे बि थो पियो। वरी चइनि त राणी चयो हो त 12 महीना थिया त गुज़ारे वियो आहे। बादशाह त अखि न पिया चेरो वेठो आहे। हिननि खे इहा ॻाल्हि ॼण खुटके पई, खुखे पई ॻाल्हि। इहा ॻाल्हि हिननि चइनी भाइरनि खे खुखे पई। ही वेठा हुजनि ड्रिजनि बि पिया नेठि, पाण में सुस पिया कनि त बादशाह खां पुछूं, भला बादशाह मता कावड़िजे, बादशाह खां पुछूं मता बादशाह कावड़िजे। बादशाह हिननि खे सुस कंदे ॾिठो। बादशाह हिननि खे चयो तव्हांजो फ़ैसिलो थी वियो न? जी हा साईं थी वियो। बाबा हाणे ॿी का ॻाल्हि, छा ते सुस आहे? छा आहे अञा को ॿियो मसइलो हुजे त ॿुधायो। हिननि मां हिकिड़ो जेको हुयो उन भाइरनि खे चयो त हाणे तव्हां चुप कयो त मां थो बादशाह सां ॻाल्हायां। उहो उथियो, उथी बीठो, ॿाहूं ॿधई बादशाह खे, अदब सां बि बादशाह खे चई त बादशाह सलामत, नाराज़ न थियो त मां हिकिड़ो अर्ज़ु कयां। थोरो असांखे खुटको थी पियो, असांजो फ़ैसिलो थी वियो, असांजो फ़ैसिलो थी वियो। जंहिं उमेद सां आया हुआसीं त को ॾाहो मिले, बराबरि तव्हां ॾाहा मिलियव असांखे, असांजो हक़ कयव, असांजो इहो खुटको लही वियो। पर बादशाह सलामत थोरी हिकिड़ी उणितिण थी पई आहे। आयासीं पे थोरी हिकिड़ी उणितिण थी पई आहे। सो जेकॾहिं नाराज़ न थियो त मां अर्ज़ु कयां। बादशाह चयो त बाबा परेशान न थियो, जेका ॻाल्हि आहे हितां ॻाल्हि कई। हुन चयो त बादशाह सलामत, असां उतां पंहिंजे ॻोठ मां त या तर मां असांखे को ॾाहो कोन मिलियो। पोइ सोचियोसीं त वञूं था बादशाह वटि, हेॾी बादशाही थो हलाए, इन खां वधीक ॾाहो केरु हूंदो, या हुनजी दरबार बि त ॾाहनि माण्हुनि सां भरी पई आहे। बादशाह इहा सोच रखी असां आयासीं तोॾे। बादशाह सलामत, जेॾीमहिल असां तुंहिंजे शहर जे वेझो पहुतासीं त असांखे तव्हांजो वलीअद शहज़ादो रस्ते में मिलियो। असां हुन खां तव्हांजी बादशाह सलामत पुछा कई
त बादशाह सलामत आहे, असां फ़ैसिले लाइ आया आहियूं, इंसाफ़ लाइ आया आहियूं। बादशाह सलामत हुन असांखे चयो त बादशाह त वेठो आहे, पर बादशाह चरियो थी पियो आहे। बादशाह सां ॾाढा परेशान थी वियासीं, जे चरियो आहे त असां त ॾाहे ॾे था वञूं, चरियो असांजो फ़ैसिलो कीअं कंदो। पर वरी बि नेठि थोरो आयासीं अॻिते, जेॾी महिल साईं जे महल में पहुतासीं त शहज़ादी असांखे मिली वई। बादशाह सलामत वरी असां पक करण ख़ातिर शहज़ादी खां पुछियो त बादशाह आहे? त साईं शहज़ादीअ जे जवाब त असांखे वेतर मुंझाए छॾियो। साईं शहज़ादी चयो त बादशाह वेठो त आहे, पर बादशाह अंधो थी पियो आहे, अंधो थी वेठो आहे। बादशाह असां ईअं सम्झी ॾियणु मोटण ते वियासीं त हे छा, चरियो बि थी पियो आहे, अंधो बि थी पियो आहे, ऐं सो बि ॿियो केरु कोन थो चए, हिन जो पंहिंजो औलाद थो चए। पर वरी सोचियोसीं इतना आया हूं त भला वरी बि पुछा कयूं। बादशाह सलामत अञा थोरो अॻिते वधियासीं त तव्हांजी राणी मिली। बादशाह सलामत असां उन खां पुछियोसीं, उन खां जो पुछियोसीं त बादशाह सलामत आहे? त बादशाह सलामत उन जे जवाब त असांजूं ईअं सम्झो मतियूं मुंझाए छॾियूं। उन चयो त 12 महीना थींदा जो बादशाह गुज़ारे वियो। बादशाह असां सफ़ा मोटण जो इरादो कयोसीं, पर पोइ सोचियोसीं त न, हे असां ॾाहनि जी ॻोल्हा में आया आहियूं, हे को ॾाहनि जो बराबरि मुल्क आहे, सभु असांखे ॾाहा मिली विया आहिनि। जे बादशाह खे 12 महीना थियनि हा गुज़ारे, त पोइ बादशाही केरु हलाए हा? माना हिन में का गुझारत आहे। पोइ साईं अंदरि आयासीं, ॾिठोसीं त तव्हां सियाणा से बि था वेठा हो, ॾिसो था पिया, वॾी ॻाल्हि त पाण ज़िंदा सलामत तख़्त ते वेठा आहियो, असांजो बि हक़ सां फ़ैसिलो कयुव, पंहिंजे ॾाहप जो सबूत ॾिनव। पर साईं हाणे असांखे जो हिननि इहो चयो, असांखे इहा उणतुन थी पई आहे त इन्हनि छा चयो। जीअं असां बाबे लाइ पिया चऊं त बाबे हक़ कयो आहे, पोइ असांखे सम्झ में नथो अचे। सो बादशाह सलामत असां बि इहो था सम्झूं त हुननि जेको चयो आहे, हिकिड़े चयो त चरियो थी पियो आहे, न बादशाह तूं चरियो बि न आहे। हुन चयो त अंधो थी पियो आहे, बादशाह अंधो बि न आहे। हुन चयो त गुज़ारे वियो आहे, बादशाह जहिड़ो बि आहे। पर बादशाह इन्हनि में कूड़ न हयो आहे, इन में का माम आहे। सो जेकॾहिं नाराज़ न थियो त असांजी इहा उणतुन ख़तमु कयो, असांखे सम्झायो त हुननि छा चयो, इन जो छा आहे, सबबु इन जो छा आहे। इन ॻाल्हियुनि जो मतिलबु कहिड़ो आहे? बादशाह सलामत हिननि जो बादशाह खे इहो चयो त बादशाह खिली ॾिनो। बादशाह खिली हिननि खे चयो त तव्हां सही आहियो। जीअं तव्हां था चओ त हुननि जेको चयो सो कूड़ बि न चयो हूंदनि, पर ज़ाहिर में जेको चयनि त उन जे ख़िलाफ़ु तव्हां पाण ॾिठो आहे। पर पोइ बि तव्हांजी दिलि मञे थी त न, इन्हनि कूड़ न चयो आहे, इन्हनि जे चयो आहे त इन में का माम हूंदी। सो बराबरि इन्हनि जेको मुंहिंजे पुट बि चयो, जेको मुंहिंजी धीअ बि चयो, जेको मुंहिंजी ज़ाल बि चयो, बराबरि टिनी सच चयो, कूड़ कंहिं बि न ॻाल्हाए। पर तव्हां हिननि जी ॻाल्हि न सम्झी आहे। साईं बराबरि असां ॻाल्हि न सम्झीसीं न, अखियुनि सां ॾिठोसीं त तव्हां सियाणा बि वेठा आहियो, ॾिसो बि था पिया, ज़िंदा सलामत बि वेठा आहियो। असांखे ॻाल्हि बराबरि सम्झ में न आई त हुननि जे चवण जो मतिलबु छा हो। बादशाह चयो त तव्हां शहज़ादे खां पुछो, शहज़ादे तव्हांखे छा चयो। चई साईं शहज़ादे असांखे चयो त बादशाह वेठो आहे, पर चरियो थियो वेठो आहे। बादशाह चयो तव्हां शहज़ादो हिन महिल जवान थियो आहे, मुंहिंजो वलीअत आहे, मूंखां पोइ बादशाहीअ जो वारस आहे, जवान थियो आहे। हाणे जवान थियो आहे, हर हिकु माण्हूअ जी फितरत हिकिड़ी फितरत हूंदी आहे, जवान थियो त चाहींदो आहे मां शादी कयां। हाणे शहज़ादो चाहे थो त मां हुनजी शादी करायां, शहज़ादे जी दिलि थी चए त मां हुनजी शादी करायां, पर मां अञा पंहिंजे सम्झ मूजिबि चवां थो त न, शहज़ादो अञा कुझु अकुल पिराए, अञा कुझु इल्मु पिराए, मां शहज़ादे ते शादीअ वारो बार न विझां। छो जो शादी कंदो त पोइ शहज़ादो इहे शयूं न करे सघंदो। मां चाहियां थो त शहज़ादो अञा भले पढ़े, अञा इल्मु हासिलु करे, जॾहिं सफ़ा भड़ थी वञे मां ॾिसां त हा बराबरि हिन खे हाणे ज़िम्मेवारियूं सभु खणण जहिड़ो थियो आहे, त मां हिन जी शादी करायां, शादी कराए मां तख़्त हिन जे हवाले कयां। सो हाणे मां शादी जो हिन जी नथो करायां, शहज़ादो तो इहो चए त मां त बणा जवान थियो हां, बालिग अची थियो हां, बाबो मुंहिंजी शादी नथो कराए, माना बाबो मूंखे सम्झे नथो, बाबो खे इहा ख़बर नथी पए त को मां जवान थियो हां, को बालिग थियो हां। सो बा उन जे करे हुन जो चवणु आहे त बाबो थी पियो आहे चरियो, बाबो सम्झे नथो, बाबो चरियो थी पियो आहे। शहज़ादो पंहिंजी जाइ ते सही। वाह वाह,
जहिड़ो बादशाह सियाणो तहिड़ो बादशाह जो पुटु सियाणो। साईं भला शहज़ादीअ जो चयो? बादशाह चयो हा। शहज़ादीअ बि ग़लति न चयो। साईं पोइ अखियुनि सां तव्हां वेठा आहियो, ॾिसो था पिया। चइबा तव्हांखे शहज़ादीअ चयो त बादशाह अंधो थियो वेठो आहे। उन जो मतिलबु इहो आहे त शहज़ादी मुंहिंजी बि जवान आहे, 16 सालनि जी अची थी आहे। 16 सालनि जी अची थी आहे। जीअं मां तव्हांखे पुट लाइ ॿुधायो, ईअं धीउ लाइ बि त मर्द हुजे चाहे औरत, हर इंसान जी हिकिड़ी कुदरत वारे हिकिड़ी फितरत रखी आहे त जॾहिं जवान थिए त उनजी शादी थिए। सो हाणे शहज़ादी बि सम्झे थी त मां 16 सालनि जी आकिल बालिग जवान थी वई आहियां। बाबो मूंखे रोज़ ॾिसे थो, बाबो मूंखे रोज़ ॾिसे थो त बराबरि कद बुत में मां अची जवान थी आहियां। पोइ हर माण्हू जॾहिं बि न्याणी सामाइबी आहे, जवान थींदी आहे त उनजी शादी कराईंदो आहे। पर शहज़ादी ॾिसे सोचे थी त बाबो मूंखे रोज़ ॾिसे बि थो त मां हिन महिल जवान थी वई आहियां, पर बाबो मुंहिंजी पोइ बि शादी नथो कराए। शादी नथो कराए माना बाबे खे मां जवान ॾिसण में नथी अचां, जवान ॾिसण में नथी अचां। बाबो ॼण अंधो आहे। जे ॾिसे त सम्झे न, नथो ॾिसे त माना अंधो आहे। पर हक़ीक़त में मां पाण बादशाह आहियां ऐं हर माण्हूअ जी इहा हूंदी आहे त मां न्याणी उते ॾियां जिथे मुंहिंजी न्याणी सुखी हुजे। हिकु त पंहिंजे लाइक़ु हुजे, पाण जहिड़ा हुजनि, ऐं ॿियो मुंहिंजी न्याणी सुखी हुजे। सो मां ॿिनि ॻोल्हा में आहियां। ईअं नाहे त को मूंखे का ॻणती कान्हे का, पर मूंखे को अञा ताईं अहिड़ो हिन जे लाइ लाइक़ु वर नज़र में न आयो आहे जो मां पंहिंजी धीउ जी हिन सां शादी करायां, मां शहज़ादी खे पहिणायां। मां इन ॻोल्हा में लॻो पियो आहियां। हाणे शहज़ादी जे लेखे त बाबो मुंहिंजी शादी नथो कराए, बाबो नथो सम्झे त को मां वॾी आहियां, तंहिंजे करे शहज़ादी सम्झे थी त बादशाह अंधो आहे। मां अंधो कोन आहियां, मां ॾिसां थो पियो, पर मां ॻोल्हा में आहियां। मूंखे अहिड़ो को हिन जे लाइक़ु वर मूंखे नथो मिले जो मां जंहिंसां पंहिंजी धीउ जी शादी करायां। मुंहिंजी धीउ बि पंहिंजी जाइ ते तव्हांखे सही चयो त बादशाह अंधो। हुन पंहिंजे नज़र में पंहिंजे हिसाब में हुन तव्हांखे सही। साईं बाक़ी राणीअ जो असांखे चयो त बादशाह खे 12 महीना थिया आहिनि त बादशाह गुज़ारे वियो आहे। बादशाह सलामत, तव्हां त वेठा आहियो। बादशाह चयो त राणी मुंहिंजी बि सही ॻाल्हायो, राणी मुंहिंजी बि कूड़ न आहियो आहे। बादशाह सलामत, पोइ कीअं? तव्हां त जेरा जाॻंदा वेठा आहियो। बादशाह चयो त हे साल मूं लाइ अहिड़ो गुज़रियो आहे, हे साल मूं लाइ अहिड़ो गुज़रियो आहे जो रोज़ नवां मसइला। हेॾी बादशाही आहे, रोज़ नवां मसइला। हिकिड़ो मसइलो ख़तमु थो थिए त वरी को ॿियो नओं मसइलो, हिकिड़ो मसइलो ख़तमु थो थिए त वरी को ॿियो नओं मसइलो। मां बादशाही कमनि में बराबरि मां एॾो त बिज़ी थी वियो आहियां, एॾो त बिज़ी थी वियो आहियां जो मां 12 महीना बराबरि मूंखे गुज़रिया आहिनि त मां हिकु घड़ीअ लाइ बि राणीअ सां मिलण न वियो। ओ लड़ीअ राति जो दरबार मां घर थो अचां, सुबुह जो सवेल वरी दरबार में थो अचां, सॼो साल मूंखां गुज़री वियो आहे त मां जेको आहे त राणीअ ॾे हिकु घड़ीअ लाइ बि न वियो आहियां। ऐं जॾहिं मां सॼो साल जो राणीअ ॾे मां न वियो आहियां त ज़ाहिर आहे त मां राणी त ईअं ई सम्झंदी त बादशाह मरी वियो आहे। राणी त ईअं ई सम्झंदी त बादशाह मरी वियो आहे। राणी कूड़ी न आहे, मुंहिंजूं बि मजबूरियूं आहिनि। मां उन मजबूरियुनि जे करे 12 महीना थी विया आहिनि त मां पंहिंजे राणीअ ॾे न वञी सघियो आहियां। सो उन हिसाब में मुंहिंजी राणी बि तव्हां सां कूड़ न आयो आहे, मुंहिंजी राणी बि सची आहे। राणी जे नज़र में बराबरि 12 महीना थिया आहिनि त मां गुज़ारे वियो आहियां। हक़ीक़त में जहिड़ो आहियां, पर सबबु इहो। जॾहिं बादशाह हिननि खे टिनी भाइरनि खे इहे ॻाल्हियूं ॿुधायूं त हिननि वरी उथी बादशाह खे ईअं सम्झो त दुआऊं बि कयूं, बादशाह खे सलाम बि कयो, बादशाह जे अकुल खे सलाम कयनि। हिननि जो पंहिंजो इंसाफ़ थियो, चइनी भाइरनि खे पंहिंजो पंहिंजो हक़ु मिलियो, चइनी भाइरनि खे पंहिंजो पंहिंजो हक़ु मिलियो। चारई भाइर बादशाह जे अकुल ऐं दानाईअ जूं तारीफ़ूं करणु लॻा, साराह करणु लॻा, बादशाह खे दुआऊं करणु लॻा। पोइ नेठे बादशाह खां मोकिलाए दुआऊं कंदा अची पंहिंजे घर पहुता। हर कंहिंखे पंहिंजे पंहिंजे हिसे जी मिल्कियत मिली, हर को पंहिंजे पंहिंजे उन मिल्कियत सां ज़िंदगीअ जा बाक़ी ॾींहं ॾाढे मीठे मोहबत सां भाइर जेके हुआ से पीउ जी नसीहत मूजिबि सॼी ज़िंदगी मीठे मोहबत में गुज़ारण लॻा।